एक बार कोई दो दारू पीणी आदमी, दारू पी के एक जगह सोगा। आधे एक घंटा हुई, दोनों ने नींद आई। जना एक जने की आंगली दूसरे के नाक में चली गई। जना बिने सपनो आयो, जणो यम को दूत उठा के बिने यमलोक में ले जा। ले जाता ही यमराज बोले, रे, इने क्यां तांई ले, इको टाइम ही पूरो कोनी हो, पाछो मृत्यु लोक में छोड़ गया। अब वो दूत आके बिने छेड़ी ने बोले, भाई जी, पाछा चालो, थाने मृत्यु लोक में छोड़ गया। वो बोले, तो ले आयो क्यां तांई हो? तो भाई जी, मेरी गलती होगी, थाने टाइम सूं पहले ले आयो। अब बोले, दूत ने बोले, गलती की माफी कोनी होवे। दूत बोले, कोई सजा देणी है, बा दे दियो ना। दूत ने बोल्यो, जे मैं तेरे सागे पाछो चल्यो जाऊं, तो मने मेरा यार भाईला बूझे कि तू यमलोक में के देख के, मैं बाने के जवाब दूं? ई यमलोक में जत्ती भी चीजें दिखाया, मैं पाछो चल्यो जासूं। यमराज बोले, ने इने दिखा दूं खुद बाल पाछो ले जाके। अब वो दूत दिखावे, ओ स्वर्ग है, ओ नरक है, आ कीड़ा की कुंड है, ए यमराज जी, ए धर्मराज जी, चाल्यां गया, चाल्यां गया। एक आलमारी सी आई, बी आलमारी ने देख के दूत ने बोले, भाई जी, आ के चीज है? दूत आलमारी ने खोले, मायने दीवा ही दीवा जगे। बा दीवा ने देख के दूत ने बोले, भाई जी, एक बात बताओ, दीवा के काई है? दूत बोले, जका मृत्यु लोक में आदमी जीवे है, बांका दीवा ही, और जका को बुझ जा, बिने उठा के अठे लियो। भाई जी, एक बात बताओ, आंके में मेलो दीवो कुण सो है? वो दूत बोले, वो दिखे ना मुर्दो, मुर्दो, अब बुझ्यो घड़ी ने बुझ्यो, वो तेरलो है। बोले, मैं कठे ही कोनी जाऊं। अरे क्यों? बोले, मालो दीवो के तो आज बुझी है, नहीं तड़के बाकी जाए कोनी। थे मने मृत्यु लोक में छोड़ण ने जिस्यो, तड़के ल्याण ने जिस्यो, मैं अठे ही बैठ्यो। दूत बोले, यार चाल। तो दूत को ध्यान बंटावे। बोले, भाई जी, बा के चीज है? दूत नाके देखे, आलमारी मां की कूद गो। अब दूत कूद नहीं सके, क्यों? आ वासुकी रो कत्ता दीवा बुझ जा, मृत्यु लोक में कत्ता आदमी खत्म हो जा, विवाह तो सगळा हो जाओ, चाहे झप कूद गो। दूत बोले, अरे पाछो आ जा। अरे कोनी आऊं। अरे आजा। बोले, कोनी आऊं। अरे मैं यमराज ने कह दूंगा। बोले, बाप ने कहते चाहे कोनी आऊं। दूत बोले, अरे आजा नहीं, ठीक नहीं है। दूत ने बोले, ज्यादा चप्पर चप्पर करियो ने, तेल दीवा ढोळ दूंगा। अब आपणे दीवे के कन्ने चल्यो गयो। आजू बाजू में जका दीवा भरेड़ा, बां आंगली डबाओ और आपणे दीवे की किनारे के रगड़ दे, ओरूं डबाओ और ओरूं रगड़ दे, ओरूं डबाओ और ओरूं रगड़ दे। दीवा ने घुड़घड़ो कर लियो। ना सागे जको सुत्यो, बिके नाक में आंगली आगे ने गई, छींक आई। वो बोले, तू के करे? बोले, मैं दीवो भरूं। बोले, तने घंटा डेढ़ होगी लागे ने, नाक को सगळो को सत्यानाश कर दियो, रह कोनी रहे।